अरे गिरेंव गिरेंव, फेर बने लागिस। इस कार्यक्रम के प्रायोजक है कछुआ छाप अगरबत्ती। कछुआ जलाओ, भुसड़ी भगाओ। अरे तन चल दिस रे भूतही टुरी पटाक के रे। अच्छा खुशबू। का होगे? चल ठीक है, मैं घर जाता हूँ ना, बाय। का राजा, अभी तो जाए के टाइम भी नहीं होय, अउ घर जाहूँ बोलत हस। हाँ, एको कन अउ गदबदाव राजा। अरे ओ पागल, अपन हाथ के घड़ी ले देख, 4 बज गे। हाँ तो? तइसे लागथे। तो का घर जाऊँ, लेट है नहीं? नहीं, अगर ते घर चल देबे ना, मैं बात नहीं करों, मैसेज नहीं करों, कॉल नहीं करों, कुछ भी नहीं करों। तोला घर जाना है तो जा। एक दिन में टुरी टुरा के ब्रेकअप। मरो, मरो। ए खुशबू। काय? अरे छोटे छोटे बात बर नाराज हो जाथस यार। अरे पगली, मोर बात ला समझे कोशिश कर। का बात ला समझों? अरे यार देख, तोला घर जाए में बहुत देरी हो चुके है ना। हाँ। अगर तैं घर देरी से जाबे तो तोर मम्मी तोर पापा ल पता चल जाही कि ओकर बेटी कहाँ आथे कहाँ जाथे करके। अगर पता चल गे ना तो हमर दोनों झन के मिलना जुलना बंद हो जाही। एकर सेती बोलत हँव कि जल्दी घर जा। हाँ, वैसे बोलत तो सही हस, लेकिन कल कतना टाइम कॉलेज आबे? 10 बजे। 10 बजे? ओकर से पहले नहीं आ सकस? हाँ, 4 बजे आ, कॉलेज में खुसर जाही। अरे बाबा, अच्छा तैं अगर पहले आ जाबे ना तो मोर पास कॉल कर लेबे, ठीक है? हाँ ले, ठीक है। Bye. Bye. Love you. Love you too. काली कहीं आए रे बेटा, तोला साले टंगिया में गोंद के बसला में सुधारहूँ दादा। अउ कहाँ चल दिस रे एक झन चिरपोटी पताल? 4 बज गे हे, लेकिन रोंगो मोला अभी तक लेगे बर काबर नहीं आए? आन दे, रोज इतने लेट करथे। आन तो दे, माँ कर बताहूँ, देखबे ओकर क्लास लगवाहूँ आज तो। तोर क्लास पूरा हो गे? ते कैसे इतना लेट कर देस? अउ ते कैसे बठवा ल सेट कर दे? का बोलेस? का बोले? एकर कोन मन गदबदात रहिस रे? अरे, ते काला जानबे, एक ठन भैंसा, एक ठन भैंसी। दुनों झन डबरा म पटकी पटका खेलत रहिस। सब ला देख डरेस? मैं सब ला का, पूरा गदर पिक्चर ला देख डारे। एक प्लेट ला अभी लगा हे, एक प्लेट ला काली 10 बजे लगाबो कहिसे। रा रे टूरी रा। काय? ते कॉलेज आत हूँ कथस? त कॉलेज तो आ हूँ। टूरा मन सन ददरिया झाड़त हस। रा, मैं अभी बताहूँ डोकरी दई ला रा। नहीं, मत बताबे। तहन कैसे करबे नी? तहन ना तोला जलेबी खवाहूँ। तोर थोथना खाहूँ। त का खाबे? हैं? ओ दे दे। सोले अउ मोर सन होले। का कथे रे, सोले सोले कथे रे? मैं कैसे जानहूँ रे? हैं? माँ ला मत बताबे, हैं? नहीं बताऊँ? हाँ। हाँ, हाँ। अउ चल गड़ी जल्दी घर जाबो ना, हाँ। डोकी दई देखथे त अब्बड़ कहि देथे रे, अब्बड़ जान में आबो। हाँ, त चल ना, त तिही अच्छा तो लेट करत हस। ले चल जाबो। हाँ। अउ सुनत हस खुशबू? काए? अउ टना टना टूरी, अउ तोर बाल खुला खुला, अउ मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई ले हस रे। चल ना। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। मोला तो फंसाई दे हस रे, दीवाना बनाई दे हस रे। टना टना टूरी तोर बाल खुला खुला, टना टना टूरी तोर बाल खुला खुला। मोला तो फंसाई दे हे रे, दीवाना बनाई दे हे रे। मोला तो फंसाई दे हे रे, दीवाना बनाई दे हे रे। माँ! ए माँ! आई, कहाँ खुसरे हस वो? उसने नहीं चिल्लाए रे। त कैसे चिल्लाथे? ऐसे चिल्ला। रे, काकर घर के बोकरा या? हमर बोकरा कोन चपकत वो? ये दई। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। तौबा खुदा करे, रूप है करिश्मा, रूप है करिश्मा। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। Hello, hello, my baby. Hello, माँ। मौका के फायदा उठाहूँ कहाथों, बेंदरू नहीं है तो। कइसे ते पोटारथस त कइसे छटारा नहीं मारे, मैं पोटारथों त कइसे छटारा मारे। काबर कि ओ मोर माँ हरे। काबर कि मैं तोर छोटे पापा हरे। काय गोठे? अरे। कहाँ खुश रहे वो, कहाँ गे रहे? अतना जान के देखत, अतना जान के चिल्लात। जवानी दिनों दिन चढ़ाथे का रे? क्या बताऊं बेटा, रसबला। नो, नो, नो। ओहो, त बहिर भाठा नहीं जाटू रे। ये तो या तो। काय? तहूँ बहिर जाथा। इधर। त नहीं जाहूँ गा, महूँ त मइसे हूँ का? मैं गाय तो नहीं हूँ। मैं तुहा सुंदर सुंदर असन नहीं जात होही कथों। जाथन बेटा, हमन जाथन रे। माँ। फिर का, ए माँ, मैं रोंगो संग कॉलेज नहीं जाऊँ अब, देखते। महूँ नहीं जाऊँ भाई, लंडमारी टूरी सन। देख ना माँ। का हो गे? का, का? दांत के। दांत के दूध हनी झरे, अउ प्यार करे ल सीख गे। देख तो माँ। काय? कुछु नहीं, कुछु नहीं। काय पपीता लाल, काय कहिस रे? हव। ए माँ, काय? जानथस, कॉलेज ले आत रहे ना, हाँ? त रोंगो मोला अब्बड़ मारिस हे। कब मारे हो बे? माँ, मोर घेंच ला मसकत हे, माँ। कोई नहीं कि चपक दे, साले हाथ एक दी कइसे चल दिस रे? देखे माँ। मसकत हे, कइसे चल दिस करत हे? कइसे करे हो? मसके हस। मैं तोला कब मसके हूँ? अभी मसके हस। अभी मसके हस, टूरा देखे हूँ मैं, हाँ। तुमन दिमाग खराब मत करो। का बात? डोकरा नहीं हे। दूनों झन के मसक दूं टोंटा ला। मरत रहू तानू। का हो गे नोनी? अउ सुनत हस माँ, जानथस मोर सहेली के बर्थडे रहिस हे, तहान मैं ओला बैग गिफ्ट करे रहेंव, तेला रोंगो चोरा के धर ले हे वो दे। चोरा खनी के चोट्टा नहीं तुम। काकर बैग रे? मोर सहेली के। काकर बैग? मोर सहेली के। एती आ तो रे चेचकी मुरई। काय? तो ओकर तो नान नान चुंदी रहिस रे। अउ अपन चुंदी ल कटवा डरे हे। अच्छा, ओकर डोकी दई मरिस त मुंडी होय हे का? हाँ। टूरी मन कोई मुंडी होय? होथे रे, होथे। महूँ बचपन में रहूँ त महूँ अब्बड़ मुंडी होत रहेंव दई। लेकिन अभी नहीं हों बेटा, लाज लाग गे हे रे। टकली, टकली कहीं। तो टोटल ए माँ, मैं छत में अपन कपड़ा मन ला सुखाए रहेंव, ते मन ला हेरे हस? ओह, वो काम बूता में व्यस्त हे वो, जा उतार ले। देखे, दू तीन झन हाबो घर में, दीदी हे, तहूँ हस, तब बोल मोर कपड़ा मन ला इसने छोड़ दे रथस भाई के मैं जात हों हेरूँ कपड़ा मन ला। जा। अउ तोर काला निकालना हे बता? मोरो चड्डी ल हेर देबे रे। ए, मैं नहीं निकालों, अब्बड़ बस्साथे ओ हा। त ते काबर मोर चड्डी ल सूंघथस टूरी? ये हनी सूंघे रे, मैं मन माने सूंघथों। मैं जात हों माँ भाई के। जा ना टूरी। हाँ। ए, काबर दूसर दूसर के सामान मन ला छुअत रथे, छुअत रथे भाई? अरे, कपड़ा हा सुखाए रहिसे, तेला बेंदरा हा लेग गे रहिसे। हाँ? त बेंदरा लेग गे रहिसे, तेला मैं हा नाने हों, त उहा काला? तोर चड्डी ला नहीं। तोला। हरामी! नहीं कहा, दाई ला उसने नहीं मजाक करे बेटा। त डोकी दई, त मजाक नहीं करूँ, लड़की नहीं तो। कर सकथस गा। ए डोकरी दाई। काहे गा? एक बात बता। हाँ। तोला अब्बड़ दिन के एक ठन बात कहूँ कहात सुन ना बेटा, ओला गोठियाबे त गोठियाबे, नोनी के पढ़ाई लिखाई कइसे चलत हे? एक नंबर चलत हे। कइसे गा? गांव भर में, कॉलेज भर में, पूरा गांव भर में फर्स्ट डिवीजन से पास होही, फर्स्ट डिवीजन से। फर्स्ट? हाँ। अये रोंगो। ओए। बेटी होय त बाबू मोर खुशबू सही दई। ए? काम बुता म फर्स्ट, पढ़ाई लिखाई म फर्स्ट, नचई गवई म फर्स्ट, मोर बेटी सही दई, दिया धर के खोजे नी मिले दिया। त पाछू तन ला हलाना जरूरी। अब हार गे तोला काय करूं? तो सबो तन हालथे डोकरी के। हाँ, मोर बेटी काम बुता म फर्स्ट, पढ़ाई लिखाई म फर्स्ट, नचई गवई म फर्स्ट, अब लाइन मारे बर घलक फर्स्ट। जे दिन में पता चलही डोकरी हो जाबे भस। काय कहेस गा? जइसने मोर बेटी हा अभी हावे बेटा जवानी में, उसने महूँ मोर जवानी में रहेंव रे। मतलब तहूँ लाइन मारी रे। हैं? नहीं दइसने, नहीं गा, मैं पढ़ाई करत रहेंव ना, त मोला हमर स्कूल के सर मन मोला बड़ पसंद करे। अच्छा, सर मन तो तुही लाइन मारत रहिस। काबर मजाक करथस रे? त डोकी दाई, त मजाक नहीं करहूँ। अब बता। ए डोकी दाई, काय? ते अकेली घर में रथस, अउ मैं अकेला घर में रथों। हाँ। ए डोकी दाई, कइसे रे? मैं तोला देखथों नहीं। हाँ। मोला कइसे कइसे लागथे ओ। कइसे लगथे गा? मोला डर अउ मोर दिल काय कथे जानथस? काय? ये। आई काय रे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? तोला कइसे कहँव रे, मोला लाज लागथे। तोला कइसे कहँव रे, मोला लाज लागथे। ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? ए फूलमती, फूलमती तोला कइसे लागथे? तोला कइसे कहँव रे, मोला लाज लागथे। तोला कइसे कहँव रे, मोला लाज लागथे। तोला कइसे कहँव डोकरी, मोला बहिर लागथे। त घर के सेप्टिक में नइ चल देतेस गा? मैं नइ जावँव वो। काबर? वो भर गे हे वो। कइसे भर गे हे रे उते? भर गे हे वो, बड़ा असन उफला दे अतका वो बन। त घर के में नइ जाते, त खेत डहन चल देते दई। मैं खेत तक नइ जावँव वो। काबर गा? खेत तक जाबे त नरई मन पाछू तक लब्बा कोचा। त तरिया डहन नइ चल देते दा? मैं तरिया तक नइ जावँव वो। काबर? महिला कमांडो मन गेड़ा ल धर के कुदाथे, एक दिन चड्डी ल धर के भागे हँव वो। मैं नइ जावँव गा। त तें नइ बइठस गा? बइठँव वो। कहाँ रे? कभू कभू हमर छत में बइठँव। रे? तेकरे सेतन वो मैं छत में कपड़ा उपड़ा सुखाए बर जाथँव, त काय दई बस्सा कहिके सूंघाथँव। छत वाला सेप्टिक में कहाँ डोकरी कति कति सूंघत रथे। त वो में पाइप नइ डलाए हे गा। वाह, पाइप नइ जगाए त झउहा ल धर के नइ झोंकत रहे। मैं ह ना, हमर गाँव में आज मड़ई होथे ना लोहारा के, तब ना सगा सोदर आही कि पाइप ला सब ला फिट करवा ले डालहूँ। त सगा सोदर में तो कोन आथे? तोर बहिनी मन तो आथे वो। ए, बहिनी मन आथे? हाँ, तोर दूनों झन बहिनी मन आथे। मैं जान डारे रे, नोनी के मोबाइल में फोन लगाए रहिस हे। वाह, हाँ। तोर बहिनी मन मत्त मत्त हे वो। एकदम सुंदर बेटा, मोर ले भी ज्यादा सुंदर सुंदर दई। हाँ, भारी सुंदर हे। दूध में धोक पिए के लई। कतका सुंदर हे, कतको सुंदर हे, दू ठन हाथ रही, दू ठन गोड़ रही, कहीं एक्स्ट्रा सामान अउ थोड़े लगे रही। नहीं रे, बने हाबे, कहाँ से? बने हे? हाँ। ए वो? हाँ। तोर दमांद मन घला का आथे वो? हाँ, सब झन आथे। ए वो? बहिनी मन आथे, दमांद तोर बहिनी मन ला बलाबे अउ तोर दमांद मन ला मत बलाबे वो। काबर? ओ मन काबर रही वो? त मोर बहिनी दमांद में ही त तोर का होई? मैं तो रांध के दूँ टूरा। तोर दमांद मन मोर काम बिगाड़े बर रही। त मोर बहिनी दमांद से तोर काय काम बिगड़ही रे? मोर बहुत काम बिगड़ सकथे। का हे दई? आन दे। तोर दमांद मन तो मंदहा ए। मोला दू दू तीन तीन पौवा पिया के सुता दूँ। तहाँ रात होही ना, तोर बहिनी मन सन कम्बल ला गुड़ुप ले ओढ़ के नाचा देखे। वाह! त नाचा देखे बर तो महूँ जाहूँ गा। दे मन घबरा के दिसे हो। अरे जल्दी से नइ आ दई, मस्त अच्छा सुंदर। तहूँ जाबे नाचा देखे बर? अब्बड़ सुंदर नाचा लगे कथे, जाबोन। ले चल ठीक हे डोकी दाई। ए डोकी दाई, हाँ। तोला एक बात पूछथों। कइसे? बबा काय कहे रिसे? काय कहे रिसे? 4 महीना बर रायपुर जात हों बेटा कहे रिसे। हाँ। आज 4 महीना ल के महीना होगे तोला मालूम हे? 4, 5, 6, 7, 8, 9 महीना का। 8-9 महीना? का? त तोर पेट तो कइसे नइ दिखे? ये वाला नहीं रे, वो वाला। मैं कहाँ साले एती डोकरा कर दी, एती कइसे होगे रे जतर खतर का? त कइसे नइ आए कथों वो? कोन जानी गा, न एक दिन फोन लगाथे, न कहीं नहीं हाल चाल, कहीं ल पूछतिस नहीं। मोला त लगथे ना ये डोकरा रेंग दिस तइसे लगथे चल। इसने इसने मत गोठियान बेटा, आधा इसने सुन के घलुक मर जाए। डोकरा ला छोड़। हाँ। अउ मोर सा रिश्ता ल जोड़। वाह, नइ बने गा। ते हंसी खुशी करके त मोर दिल ल बहला लेथस बेटा, लेकिन तोर बिना, तोर बाबा के बिना अच्छा नइ लागत हे। कइसे लागत हे? कइसे कइसे लागत रे? एकदम बुखार बुखार, एकदम धकर धकर करत हे। कइसे लागत हे? एकदम धकर धकर करत हे मोर जी ह साय साय दई। धकर धकर करत हे? हाँ। तोर धकर धकर ल देख के साले मोला भकर भकर लागत। कइसे लागत कुछु बताबे? नइ जानों। नइ जानों का बीमारी हे मोला, नइ जानों का बीमारी हे मोला, डॉक्टर बुलाओ गा, सूजी पानी जल्दी करा। बैगा बुलाओ गा, झाड़ फूका जल्दी करा। नइ जानों का बीमारी हे मोला, नइ जानों का बीमारी हे मोला, डॉक्टर कपड़ा लत्ता। हाँ? मैं करत हूँ। कैसे करत रहे तें, हाँ? मैं? हाँ? मैं तोर बुपू चेक करत रहे हूँ। बुपू नहीं कहा गा, ओला बीपी कथे। मैं नहीं जानों त एला बुपू मशीन कथे। मैं सेल हा घालुक नहीं हूँ। ए, मैं सेल हा सिरा गे डोकरी। ए डोकरी दाई। हाँ। हाँ। सुन, सुन। ओए। नोनी के पढ़ाई ह बने चलत हे बे। अब आज ना रिजल्ट निकलने वाला हे कि कहत रहिस हे। आज फेर काली जाहूँ कहत रहिस हे। हाँ। तेकर ले अइसे करते का डोकरी दाई? कैसे? मैं ओला काले तन छोड़ देते हूँ। हाँ। अब हमरो घर अब्बड़ सगा सोदर आत हे। हाँ। त कइसे करबो? त ते मड़ई डहन चल देबे। हाँ। अउ साग भाजी आए होही ना, त ते ओ डहन ले धर के आ जाबे। ओ, हत ऊंच ऊंच साग आए रथे वो। ओहो, त गाँव में त घलो कहीं साग तेकर ले ना कुछ स्पेशल चीज बनाथन। काला रे? काबर साल भर के मड़ई, हाँ। अउ कभू नहीं आए सगा सोदर मन ह। तब मैं सोचे हों, हाँ। हमर गांव में कुकुर के जनसंख्या बहुत बढ़त। कइसे रे? ओला मार के कुकुर बिरयानी बनाथन। हमर घर तो मांस मछरी घालुक नहीं चले गा। नहीं चले? नहीं। त काय काय लानना हे? त तें लानबे 1 किलो आलू, 1 किलो आलू, पताल, 1 किलो भांटा, अउ 20 रुपया के मोर बर सुकसी। तहन खा खा घर में मारबे मुस्की। चल ठीक हे, मैं बाजार तन जात हों। हाँ, नोनी। अउ खुशबू ना, ना पैसा धर के ना बाजार तन भेज देबे। हाँ, नोनी पैसा धर के भेजत हे। ठीक हे, मैं जावत हों, ठीक हे। के जाबे, ये झोला। हाँ, हाँ, जितेन मरकाम, जितेन मरकाम कोर से 50 रुपया पुरस्कार मिले हे। हमर रंगदार परिवार को बहुत बहुत धन्यवाद। ये का हे? झोला। ये झोल झोला हे कि झोला हे रे? कहीं नहीं चोरा के लानबे भाई, गारी दे डारही। चल, छेरछेरा मांगत जाहूँ, छेरछेरा। नहीं रे, कोन हो? ले मैं जावत हों। पूछत पूछत आबे मोर गाँव मा, रुक जा त ओ मोर नाव मा। पूछत पूछत आबे मोर गाँव मा, रुक जा त ओ मोर नाव मा। मिले आबे छौरा ए बजार मा। मन के दिलौनी मया जोर लेबे वो, मन के दिलौनी मया जोर लेबे वो, मन के दिलौनी मया जोर लेबे वो, मन के दिलौनी मया जोर लेबे वो। पूछत पूछत आहूँ तोरे नाव ला, भूतनाथ यादव तोरे नाव ला। साले अपन नाम में जोड़ के गाना बना। या यादव जी। काय जी? जय राम जी। जय राम, जय राम, जय राम। कतका लाम, कतका लाम, कतका लाम। कहा? तोर एहे मेछा। यादव भैया। हाँ जी। एक नंबर गाना गाथस ते। कैसे? सही मरे के लइक लागथे तोर गाना। कैसे का? सही? ते यादव हस जी? यादव हरों मैं। अरे यार, मोला एक झन लड़की पूछत रहिस यार। हाँ। तुम्हर गांव लड़की हवे का? अच्छा, काय वाला यादव कहा तुमन? का यादव तुम? हमन झरिया यादव हरन। झरिया? हाँ। झरिया, कोसरिया, लबरा, डिंगरा, बन बिलवा। वाह, लबरा डिंगरा वाला नहीं यार, झरिया यादव होथे। अच्छा, झरिया? हाँ। हमर तन झरिया फरिया नहीं होय। तुम्हर गरियाबंद आर कैसे वाला होथे? हमर गरियाबंद तन दूसरा यादव रथे। कैसे? का यादव रथे जानता? का यादव? राउत लड़ंगा का भड़ंगा। तुम्हर भड़ंगा मन से लेन देन चलथे? नी चले उकर मन सन। नी चले? हाँ। एक बात बताओ, टूरी ला अब्बड़ जान के खोजत गा हमर का खुशबू ला। ऐसे का? खुशबू ल देखे हस? अच्छा, तुम्हर खुशबू ला, ओला त मैं रोज देखथों। या का झापड़ दूं नी, पेटी सब फेंका जाबे। कैसे? ओला मत देखे कर। ऐसे का? खुशबू सिर्फ मेरी है। अरे बाप रे। काट डालूंगी। नहीं देखना है? नहीं देखना है। ले ठीक है। अब बता। हाँ। खुशबू ल देखे हस? नहीं देखे हों। साले तोर आँखी फूट गे बन बिलवा। अतका बड़ आँखी बना है त नहीं देखते बे। अरे यार, ते मुँह ला चमकाथस। चुप! पागल औरत। हैं? मैं औरत हूँ? काया? मैं औरत हूँ? देखे, मैं औरत हूँ कथे। अब मैं तोर अंडरग्राउंड ला मैं कैसे जानहूँ भाई? या तो डॉक्टर मन बता सकथे, या तो खुद चेक करके बता सकथे। काली जाबे तो यह जाबे लोहारा। का बात? तो नीचे से लेकर ऊपर तक सोनोग्राफी कराबे, एकदम डिजिटल एचडी क्वालिटी वाला। अउ ओकर रिपोर्ट ला लान के देखाबे, त मैं पूरा चलचित्र ल देख के बताहूँ, ते औरत अस कि पुरुष अस तेला। साले, यही ते भेज देबे, ठीक हे, मैं जात बाजार। भेज दूँ, हाँ।